जनगणना जो है देश की अर्थव्यवस्था के रीढ़ है ना। इससे जन कल्याण हुआ है और सबके जनगणना करवाना चाहिए, करवाना भी जरूरी है ना। हाँ, ये सब बहुत बढ़िया चीज है, देश के योजना पास हुआ है ना। और हम इसीलिए सबके सरकार हर हाँ, 10 साल पर हाँ। तो कराती है। लगो है गुरुजी मुँह लटके ले आ रहा है। की बात है सर, बड़ी मन जान लोगों को बतावो यो जी। अरे बाप रे बाप, गर्मी में भारी परेशानी। जनगणना करे में एकदम हालत पंचर हो जाको। कैसे सर? दिन भर भूखले प्यासले एकदम है, दुआरी सी दुआरी, दुआरी सी दुआरी, दुआरी सी ये दुआरी हो गए पड़ो को। हम सब तो जने जाए उधर चाय पानी मिलते रहा है सर। कोई गाना में तो नस्तो दे देखिन। घर बलन पर तू सब कौन कौन से जादू कर दे को जी, इतना सेवा सत्कार सब घर वाला तोरा करो को। अब इनको हमरा तो समझ में नहीं आवो को। गाना जाइए सर तो गाना ढटकावो ही तो जे निकलखिन जगह उम्र के अनुसार उनका चाचा प्रणाम, चाचा प्रणाम, दादा प्रणाम, काका दीदी भैया बोलो ये, फिर सेवा सत्कार शुरू हो जाए। अच्छा कल से हम भी यही काम शुरू कर देवे, ये तो भूखे लगन पेटा जाइयो। हाँ, प्रणाम पाती करो दादा के चाचा के तो अच्छा इज्जत मिलो है। नहीं, नहीं, अच्छा नाश्ता सिखा खाना की सब चीज मिलते है। नहीं, नहीं, कल से हाँ, हाँ, एकदम। कल से। हाँ एकदम ये बतिया मूल मंत्र जान की सर। कल रात प्यारी पर से गिर गल की तू सबके चक्कर में सब हो गलो। कैसे सर? कल बोल रहे हो ना कि जे हाँ, हाँ। जहाँ जी हाँ हाँ। उम्र के अनुसार उनका कबो प्रणाम चाचा प्रणाम दादी प्रणाम। हाँ, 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 कहबे अब कइलियो। गेलियो वो घर, हाँ। अब बेचारी एकदम सुंदर से औरत एकदम सुंदर लिपस्टिक लिपस्टिक लगैले। अच्छा? है ना, हाँ। गेटवा जैसी ढक ढक बिल्कुल। हाँ। कि कहियो अब तो ऐसा नल के हमरा समझे में नहीं ले, इनका चाची कहबे तो गड़बड़ा जीबे, दादी कहबे तो गड़बड़ा जी, जैसे लगे हाँ, चला हाँ, स्मार्ट। हाँ। की कहिए जल्दबाजी में हम कह देली प्रणाम भौजी, ओकर बाद हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? धत तोरी के एजन गलती कैलो उमरिया के अनुसार दीदी का तो हाल।